नहमदुहु वनुसल्ली वनुसल्लिम अला हबीबिल करीम अम्मा बाद फ़ऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व अम्मा बिनिअमति रब्बिका फहद्दिस सदक़ल्लाहु मौलानाल अज़ीम इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व नबिय्यिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। जश्न मीलादुन नबी काउंसिल तालका सकरन जे तरफा तमाम शुरकाए जुलूस के मां मुबारकबाद ॾियां थो। अवी मुबारकबाद जा मुस्तहिक आयो जो तवाज मदीने वारे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद जे खुशी जे सिलसिले में मुनक़िद कयल हिन मरकज़ी जुलूस जे अंदर तशरीफ़ वठी आया। यकीनन इहो मौक़ो तव्हां असांजे लाइ ख़ुशी जो मौक़ो आहे। आलम इस्लाम जे मथां अल्लाह अज़ीम एहसान फरमायो जो अल्लाह ताला मदीने वारे जी सूरत में तव्हां असांजे मथां अज़ीम या रहमत फरमाई। अल्लाह ताला फज़ल एहसान फरमायो। दोस्तों अज़ीज़ो मुसलमान भाइरो, वक़्त में तमाम घणी तंगी आहे। मां उहे पंज ॻाल्हियूं पंज सवाल अवां जे साम्हूं पेश कयां थो जेके इमाम अहमद रज़ा फाज़िले बरेलवी रहमतुल्लाह अलैह फतावा रज़विया जे अंदर बयान फरमाया आहिनि। आला हज़रत इमाम अहमद रज़ा फाज़िले बरेलवी रहमहुल्लाह पंज हिकिड़ा सवाल उथारिया कंहिंखां उन्हनि माण्हुनि खां जेके माण्हू नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मीलाद पाक मल्हाइण जा मुनकिर आहिनि या हुज़ूर जे मजलिस मीलाद महफ़िल मीलाद जा इनकारी आहिनि। इमाम अहमद रज़ा फाज़िले बरेलवी रहमहुल्लाह उन्हनि खां पंज सवाल पुछा। हिननि पंजनि सवालनि जा जवाब अगरि ॾेई वियो त तव्हांखे मां अहमद रज़ा पंहिंजे तरफ़ां इनाम ॾींदुसि। उहे सवाल कहिड़ा आहिनि उहे जेके आला हज़रत उन्हनि खां फरमाया। पहिरें नंबर ते आला हज़रत उन्हनि खे फरमायो त अल्लाह ताला क़ुरान करीम में फरमायो व अम्मा बिनिअमति रब्बिका फहद्दिस, पंहिंजे रब जे नेमत खे खूब बयान कयो, खूब उनजो चर्चो कयो। आला हज़रत सवाल उथारियो मूंखे ॿुधायो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मीलाद रसूलुल्लाह जी आमद या हुज़ूर अलैहिस्सलाम जे मीलाद जी मजलिस या महफ़िल इनखे तव्हां नेमत अल्लाह जी समझो था या अल्लाह जी नेमत उनखे नथा समझो। अगर अवां चओ था त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी आमद या हुज़ूर जी मजलिस या हुज़ूर जे मीलाद जी महफ़िल अल्लाह जी नेमत नाहे त पोइ तव्हांखे साबित करणो पवंदो। क़ुरान मां साबित कयो, हदीस मां साबित कयो त या हुज़ूर जो अचणु नेमत ख़ुदाबंदी आहे या न। अगर अवां साबित करे वियो इमाम अहमद रज़ा तव्हांखे इनाम ॾींदो। अगर अवां साबित न करे सघिया ऐं पोइ तव्हांखे मञणो पवंदो त मुस्तफ़ा जो दुनिया में अचणु अल्लाह जी नेमत आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे मीलाद पाक जी मजलिस महफ़िल अल्लाह जे उन नेमत जो बयान आहे जंहिंजे लाइ अल्लाह ताला क़ुरान करीम में फरमाया पंहिंजे रब जी नेमत खे खूब बयान कयो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॿिए नंबर ते इमाम अहमद रज़ा फाज़िले बरेलवी रहमतुल्लाह अलैह सवाल उथारियो त अल्लाह क़ुरान में फरमायो आहे वज़क्किरहुम बिअय्यामिल्लाह, महबूबनि खे अल्लाह जा ॾींहं यादि ॾियारा। आला हज़रत फरमायो साबित कयो। वहाबियो देवबंदियो इन ॻाल्हि खे साबित कयो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जो अचणु अय्यामुल्लाह में दाख़िल न आहे। साबित कयो। अगर साबित न करे सघो ऐं करे बि न सघंदा ऐं तव्हांखे मञणो पवंदो त हुज़ूर जी आमद बि अय्यामुल्लाह में अल्लाह जे ॾींहंनि में आहे। हुज़ूर जी आमद जी महफ़िल, हुज़ूर अलैहिस्सलाम जी आमद जी मजलिस महफ़िल मीलाद इहे बि अय्यामुल्लाह जे अंदर दाख़िल आहिनि। ऐं अल्लाह क़ुरान में फरमायो वज़क्किरहुम बिअय्यामिल्लाह, महबूब हिननि खे अल्लाह जा ॾिहाड़ा यादि ॾियारा। उन्हनि ॾिहाड़नि में हिकिड़ो ॾिहाड़ो मदीने वारे जो मीलाद जो ॾिहाड़ो बि आहे। टे नंबर ते इमाम अहमद रज़ा फाज़िले बरेलवी रहमतुल्लाह
रहमतुल्लाह अलैह वहाबिन खां देवबंदन खां सवाल पुछो तो हुजूर जे मिलाद जे महफिलन जा मुल्क रहियो हुजूर जे आमद जे जलसन जा इनकारी हो मां तव्हां खां पुछां थो अल्लाह कुरान में फरमायो कुल बिफदलिल्लाह व बिरहमतिही फबिज़ालिका फलयफरहू महबूबन के फरमा अल्लाह जे फजल अल्लाह जे रहमत खुशी जो फरहत जो इजहार कन आला हजरत सवाल उतारियो ॿुधायो हुजूर जे आमद जो डी हुजूर जो मिलाद अल्लाह जो फजल आहे ऐं अल्लाह जी रहमत आहे या न कुरान में साबित कयो अगर ना है हदीस में साबित कयो अगर हुजूर जी आमद के तवा फजलुल्लाह नथा समझो रहमतुल्लाह नथा समझो अल्लाह जी रहमत ऐं फजल नथा समझो तो सबूत सा साबित करे ॾेखारो कुरान और सुन्नत में तो हुजूर जो अचण फजलुल्लाह ना है अल्लाह जी रहमत ना है आला हज़रत फरमायो साबित कयो मुखा इनाम वठो पर साबित न करे सघंदो तंहिं करे तव्हां खे मञणो पवंदो तो मुस्तफ़ा जो मिलाद अल्लाह जो फजल आहे हुजूर जे मिलाद जी महफिल अल्लाह जो फजल भी आहे अल्लाह जी रहमत भी आहे ऐं अल्लाह जे फजल ऐं रहमत ख़ुशी जो इज़हार करण आहिनि अल्लाह जे क़ुरान जे मुताबिक़ सुभान अल्लाह आला हज़रत 5 सवाल उठाया 3 सवाल मूं ॿुधाया आहिनि 2 सवाल रहिया थो इंशाअल्लाह इख्तितामी दुआ वारे टाइम में मां उहे बयान करे छॾींदुसि अल्लाह ताला खां दुआ है अल्लाह ताला तव्हां असांखे हुजूर जे इश्क सां आबाद फरमाए तव्हां सभिनी जो महिरबानियूं आया आख़िर ताईं हलंदा इख्तितामी दुआ थींदी 2 सवाल बि ॿुधाईंदुसि ऐं इंशाअल्लाह लज़ी लंगर बि थींदो आख़िर दवाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन नारे तकबीर अल्लाहु अकबर